लड़ल प्लेन जब से अहमदाबाद में वीडियो न आवे बाबा सुतलो के बाद में कितना ले दुख हम कैसे सुनाई। भोले बाबा दुनिया के लिए ना बचाई, भोले बाबा दुनिया के लिए बचाई, भोले बाबा दुनिया के लोना बचाई, भोले बाबा दुनिया के लोना बचाई। सीतामढ़ी 242 लोगवा रहे सवार हो, कितना के जिंदगी में भइल अन्हार हो, कितना के जिंदगी में भइल अन्हार हो। 242 लोगवा रहे सवार हो, कितना के जिंदगी में भइल अन्हार हो। कितना माई के उजड़ गइल गोदी, देखे खातिर गइल बड़े पीएम मोदी, उनका परिवार के अब के समझाई। भोले बाबा दुनिया के लिए ना बचाई, भोले बाबा दुनिया के लिए बचाई। सीतामढ़ी देखी देखी न्यूज नीर भरे नयन में, ना जाने कथी बाबा चल रउआ मन में, ना जाने कथी बाबा चल रउआ मन में। देखी देखी न्यूज नीर भरे नयन में, ना जाने कथी बाबा चल रउआ मन में। एगो बड़े बाचल बाटे मामला गंभीर हो, सोची सोची बात मन धरे ना धीर हो। लकिया राजू गावे समझाई, भोले बाबा दुनिया के लिए ना बचाई, भोले बाबा दुनिया के लिए बचाई।